जे मंशात के खिलाफ़ ॾियारो मल्हायो पियो वञे। असां मलीर प्रेस क्लब जो अवामी प्रेस क्लब आहे उन्हनि खे ऐं ॿिया जेके दोस्त जिन हीअ मेज़बानी करे जो प्रोग्राम तरतीब ॾिनो असां उन्हनि जो शुक्रगुज़ार आहियूं। असांखे मलीर जे अंदरि मंशात जे निजात जे लाइ वरी जदोजहद जी ज़रूरत आहे, हिकु जहाद जी ज़रूरत आहे, छो त हीअ हिकु पार्टी हिकु ग्रुप या हिकु इदारे जो कमु न आहे। सभु सिविल सोसाइटी हुजे, सियासी पार्टियूं हुजनि, समाजी वर्कर हुजनि, साञावंद माण्हू हुजनि, सभिनी खे पंहिंजो किरदारु अदा करिणो पवंदो। चूंडियल नुमाइंदनि खे बि इन किरदार में अॻिते अचणो पवंदो, छो त मंशात असांजे नौजवाननि खे बर्बादी ॾे वठी वञी रही आहे, वॾे फैलिजी रही आहे, वॾे लेवल ते पूरी सिंध जे अंदरि इहा बीमारी ख़ासि करे असांजे मलीर ऐं कराची में जंहिं तरीक़े सां नौजवान इन बर्बादी ॾे वञी रहिया आहिनि, उन्हनि खे बचाइण जे लाइ असांखे संजीदगी सां क़दम खणणो पवंदो ऐं हुकूमत खे बि संजीदगी सां क़दम खणणो पवंदो। असां सभिनी जॾहिं पंहिंजे हिसे जो कमु कंदासीं त इंशा अल्लाह ताला हिन बीमारी मां निजात ॾियारे वेंदासीं। महिरबानी।